ତିର୍ତ୍ତୋଲ ବ୍ଲକ ଅନ୍ତର୍ଗତ ଆଦିକବି ଶାରଳା ଦାସ ଭବନ ତେନ୍ତୁଳିପଦା ସଭାଗୃହରେ ଜଗତସିଂହପୁର ଜିଲ୍ଲା ଆଞ୍ଚଳିକ ପରିବହନ ପ୍ରାଧିକରଣ କାର୍ଯ୍ୟାଳୟ ଓ ଜିଲ୍ଲା ପ୍ରଶାସନ ସହଯୋଗରେ ସଡ଼କ ସୁରକ୍ଷା ମାସ 2025 ଅବସରରେ ଏକ ଦିବସୀୟ ରକ୍ଷକ ପ୍ରଶିକ୍ଷଣ ଶିବିର ଆୟୋଜିତ ହୋଇଥିଲା। ଜଗତସିଂହପୁର ଆଞ୍ଚଳିକ ପରିବହନ ଅଧିକାରୀ ନିର୍ମଳ ମହାନ୍ତିଙ୍କ ସଭାପତିତ୍ୱରେ ଆୟୋଜିତ ଉକ୍ତ ପ୍ରଶିକ୍ଷଣ ଶିବିରକୁ ମୁଖ୍ୟ ଅତିଥି ଭାବେ ତିର୍ତ୍ତୋଲ ତହସିଲଦାର ସୁଧାଂଶୁ ଶେଖର ସାଓ ଉଦ୍ଘାଟନ କରିଥିବା ବେଳେ ଜାତୀୟ ସ୍ୱେଚ୍ଛାସେବୀ ଅନୁଷ୍ଠାନ ମଦର ଟେରେସା ଫାଉଣ୍ଡେସନର ରାଜ୍ୟ ଅଧ୍ୟକ୍ଷ ସମାଜସେବୀ ଡକ୍ଟର ସୁନାକର ବେହେରା ସ୍ୱାଗତ ଭାଷଣ ଓ ଅତିଥି ପରିଚୟ ପ୍ରଦାନ କରିଥିଲେ। उक्त प्रशिक्षण शिविर में सम्मानित अतिथि भाव सड़क सुरक्षा प्रशिक्षक संजीव कुमार कर और हिमांशु शेखर महांती, नेहरू युव केन्द्र निदेशक निखिल कोकुल, आईनजीवी अमरज्योति साहू जोगदे। अन्य मध्य तिर्तोल थानार सह आरक्षी निरीक्षक अंतर्जामी विश्वाल, मणिजंगा गोष्ठी स्वास्थ्य केन्द्र डाक्तर सौम्यप्रकाश नायक, सिविल डिफेन्सर गौरहरी नंद उपस्थित थिले। एही प्रशिक्षण शिविर में शताधिक गाड़ी चालक, सिविल डिफेन्स स्वेच्छासेवी और रक्षक मानकु प्रशिक्षक निरंजन विश्वाल और शारदा अधिकारी सड़क सुरक्षा और सचेतनता सड़क दुर्घटना जनित आघातप्राप्त व्यक्ति प्राथमिक चिकित्सा गोल्डन आवर मध्य निकटस्थ चिकित्सालय को स्थानांतर किपरि करने संपर्क में प्रशिक्षण प्रदान करथिले। ब्यूरो रिपोर्ट DS चैनल।